दो अक्षर वाले शब्द। न थ नथ, र स रस, न ल नल, ब ल बल, फ ल फल, क ल कल, ग ज गज, घ र घर, व न वन, चल जप हल। अब ये क्या है? तन तन, म न मन, ध न धन, र थ रथ, फ ल फल, ह ट हट, क ल कल, ठ ग ठग, ब ल बल, ज ल जल, म त मत, च ख चख, न ल नल, प र पर, र ख रख,